वजीर आजम ने गजा अमन मंसूबे पर होने वाली पेशरफ्त को अहम संगे मील करार दे दिया। तमाम वादों पर अमनी पेशरफ्त की उम्मीद का इजहार। अल-कुद्स शरीफ को फलस्तीन का दारुल हुकूमत बनाने की हिमायत का इरादा। गजा में पायदार अमन के लिए सियासी अमल तेज करने पर जोर। और ईरान के साथ मुआहिदा मुमकिन, जंग में अमरीका को बरतरी हासिल है, ट्रंप का दावा। काबीना इजलास में अमरीकी सदर ने हमास का गैर मुसल्लह होने का मुआहिदा मशरिक़ वुस्ता के लिए बड़ा इकदाम करार दे दिया। अच्छी हुक्मरानी के लिए इंतजामी रीसेट जरूरी है तो फिर हो जाना चाहिए। आबादी 4 गुना बढ़ चुकी है मगर सूबे वही 4 हैं, कुछ तो सोचना पड़ेगा। नए सूबों या इंतजामी यूनिट से मुतालिक फैसला हम नहीं अवाम ने करना है। DGISPR की प्रेस कॉन्फ्रेंस। लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ चौधरी ने सिस्टम की तबाही से मुतालिक मोहसिन नकवी का बयान उनकी जाती राय करार दे दिया। तबसरे से इनकार। कहा मुल्की सिक्योरिटी के लिए गुड गवर्नेंस बहुत जरूरी। अच्छी हुक्मरानी अवाम की ख्वाहिश है, इसके बगैर मामलात हल नहीं हो सकते। मसाइल हल नहीं हो रहे तो इसका मतलब है कि गुड गवर्नेंस के लिए कुछ तो करना पड़ेगा, मगर ये सब आईनी और कानूनी तरीके से होना चाहिए। हम बरसों से बेहतर गवर्नेंस की राय दे रहे हैं, बेहतरी कैसे करनी है इसका फैसला सियासी जमातें और सियासतदान करेंगे। पाकिस्तान के नौजवान बेहतर मुस्तकबिल चाहते हैं, उन्हें रियासत की अहमियत का भी अंदाजा है। बदकिस्मती से हम हार्ड स्टेट नहीं, तमाम मामलात आइन और कानून के मुताबिक बिला तफरीक चलाएंगे तो ये हार्ड स्टेट होगी। शोहदा पाक फौज के लिए रीढ़ की हड्डी हैं, उनके हवाले से की गई बात नाकाबिले फहम। इससे भारत को खुशी हुई। मौलाना फजल रहमान के बयान से मुतालिक सवाल पर DGISPR का जवाब। कहा हमने वर्दी पहनकर अपना आज आपके कल के लिए कुर्बान करने की नीयत की है। कौम को मजीद कंफ्यूज करने की जरूरत नहीं। सियासतदानों से गुजारिश है अवाम को शऊर दें। अब इनकी कोई अपीजमेंट की गुंजाइश नहीं है, अब इनसे कोई बातचीत की गुंजाइश नहीं है। या आप रियासत की विल के आगे सबमिट करें आइन और कानून के मुताबिक, और अदरवाइज वी आर हेयर एंड वी आर स्टैंडिंग एंड वी आर फाइटिंग। ओवरऑल इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशंस जो किए गए हैं वो 40,348 हैं। इसके अंदर बल्क जो सी है दैट इज इन बलूचिस्तान विच इज मोर देन 31,000। जो मुसद्दिका दहशतगर्द हैं, तस्दीक शुदा जो मारे गए हैं, दे आर 2,084। अब दहशत गर्दों से कोई बात नहीं होगी। अमन के दुश्मन हथियार डालें या फिर मरने के लिए तैयार रहें, हम उन्हें खत्म कर देंगे। तर्जुमान पाक फौज का 2 टोक पैगाम। कहा तमाम जमातें नेशनल एक्शन प्लान पर मुत्तफिक हैं। 40,348 इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशंस में 2,084 दहशतगर्द हलाक हुए। उन्हें समझ आ चुकी है कि नरमी नहीं होगी। लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ चौधरी ने कहा कि अफगान तालिबान रजीम दहशतगर्दों की पुष्टपनाही कर रही है। अफगानिस्तान और भारत में सिर्फ DNA का फर्क है। RSS और भारत फितनल ख्वारिज और फितनल हिंदुस्तान के माई बाप हैं। रमा बरस 28 खुदकुश हमले हुए, ज्यादातर हमलावर अफगानी थे। The Sardars, part of them, I'm not talking about all of them. So they are the prime movers of this terrorism. उनको तो आदत है कि ये कारोबार के नाम पे, सो कॉल्ड ट्रेड के नाम पे हमने स्मगलिंग करनी है। No more. You are not the stakeholder. The money will go to the people of Balochistan. सरदार और एलीट क्लास बलोचिस्तान का सबसे बड़ा मसला। कई सरदार दहशतगर्दी में मुलव्वस। 1000 अरब के बजट में हिस्सा मांगने वाले कहते हैं शेयर ना मिला तो बदअमनी करवाएंगे। सरदारों की ख्वाहिश है कि लड़कियां टैबलेट ना पकड़ें, खुद कुछ जैकेट पहने। DGISPR की प्रेस कॉन्फ्रेंस। कहा सूबे के हवाले से जानबूझकर मनफी प्रोपेगेंडा किया जा रहा है। लापता अफराद और BLA के दहशतगर्दों की फहरिस्त एक जैसी है। मार्का हक में दुश्मन की हिकमत अमली नाकाम होने पर बलोचिस्तान में नजरें जमाई गईं। एलीट और सरदारों की कोई अहमियत नहीं। रियासत बराह रास्त अवाम से बात करेगी। पाकिस्तान का सबसे लाडला जो बच्चा है ना, वो कश्मीर है। अगर हकूक की बात की जाए तो हकूक के ऊपर उन्होंने गेम चलाई और एक्सपोज हुए। 1 लाख से ज्यादा तो कश्मीरी हैं इस फौज के साथ जुड़े हुए। तुम कौन हो जो कि कहते हो ये काबज फौज है? कश्मीर पाकिस्तान का सबसे लाडला बच्चा, ये पाकिस्तान की शहरत था, है और रहेगा। तर्जुमान पाक फौज का 2 टोक पैगाम। लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ चौधरी ने कहा कि आज़ाद कश्मीर में हुकूक के नाम पर चलाई गई तहरीक के मकासद कुछ और थे। 12 सीटों के मामले पर उनका एजेंडा वाज़ेह हो चुका।
یہ ڈنڈے کے زور پر مہاجرین کی نشستیں ختم کرنا چاہتے ہیں. کہا گیا مقبوضہ کشمیر سے آنے والے مہاجرین کو نمائندگی نہیں دینی چاہیے. کشمیریوں کا پاکستان کے ساتھ رہنے کا فیصلہ پکا ہے. 2019 اور 2025 میں بھارت کی طبیعت صاف ہو چکی. ازلی دشمن نے اب بھی کچھ کرنا ہے تو کر لے. بلوچستان میں ایک اور سانحہ. سرینج میں کوئلے کی کان میں دھماکہ. 34 کانکن جاں بحق. 8 مزدوروں کو زندہ نکال لیا گیا. 2 کی تلاش جاری. 30 لاشیں ورثہ کے حوالے کر دی گئیں. اکثریت کا تعلق خیبر پختونخوا کے ضلع شانگلہ سے تھا. 3 بھائی بھی شامل. وزیر اعظم شہباز شریف کا اظہار افسوس. زندگیاں محفوظ بنانے کے لیے حفاظت اقدامات کی ہدایت. صوبائی حکومت کا جاں بحق کانکنوں کے لواحقین کے لیے 5 لاکھ روپے امداد کا اعلان. چوٹی سر کرنے کا مشن موت کا سفر بن گیا. براڈ پیک پر برف کا قہر. لاپتہ ہونے والے 10 میں سے 8 کوہ پیماؤں کی لاشیں مل گئیں. دیگر کی تلاش جاری. ہنزا کے سہیل سخی بھی لاپتہ ہونے والوں میں شامل. نیپال، عمان، چین اور امریکہ کے کوہ پیما مشن کا حصہ تھے. تودا گرنے کے بعد رابطہ منقطع ہوا. 2 کوہ پیماؤں کی لاشیں اسکردو پہنچا دی گئیں. پاک فوج نے بیمار اطالوی کوہ پیما کو ریسکیو کر لیا. ملک میں زیادہ صوبے ہونے چاہیے اور لوگ آپس میں مل کے اس صوبے کے عوام جو ہے وہ فیصلہ کریں. اب کے صوبے ہیں ان کے نام ہم تبدیل نہیں کرنا چاہتے. انتظامی امور کو بہتر کرنے کے لیے نئے صوبے بنائے جائیں تاکہ لوگوں کے مسائل کا حل ان کے قریب ممکن ہو. کس کو تکلیف ہے اس میں؟ صرف ان لوگوں کو تکلیف ہے جو شاید سمجھتے ہیں کہ ایک صوبہ رہے گا تو ہماری اجارہ داری رہے گی. اتحادی نے وہ سب درخواست کریں گے اے صوبے جڑے نے انہوں زیادہ کرو. ادھر نال تہاڈا کچھ بگڑدا نہیں سنوردا ہے. انتظامی اصلاحات سے متعلق محسن نقوی کی باتیں وقت کی ضرورت. نئے صوبے بن جائیں اور مسائل دہلیز پر حل ہوں تو کسی کو کیا تکلیف ہو سکتی ہے؟ ہاں کسی کی بادشاہت میں کمی آتی ہے تو وہ الگ بات ہے. وفاقی وزیر مواصلات اور صدر استحکام پاکستان پارٹی عبدالعلیم خان کا ایکس پر پیغام. تجویز دی کہ 4 صوبوں کو نارتھ، سینٹرل، ساؤتھ میں تقسیم کیا جائے. کئی دہائیوں سے نئے صوبوں کے قیام کی باتیں صرف نعروں تک محدود رہیں. وقت آ گیا ہے سیاسی بصیرت کو ایک پیج پر لا کر اس ویژن کو حقیقت بنایا جائے. موجودہ سسٹم کو ڈیفالٹ موڈ پر کون لے کر گیا؟ نون لیگ اور پیپلز پارٹی نظام کی تباہی کی ذمہ دار ہیں. محسن نقوی کے بیان پر بیرسٹر گوہر کا رد عمل. کہا صرف وزیر اعظم نہیں پیپلز پارٹی بھی فارم 47 کی پیداوار ہے. موجودہ حکمران جماعتیں نئے صوبے یا انتظامی یونٹ نہیں بننے دیں گی. جو بچا ہے اسے محفوظ کرنے کے لیے قومی حکومت بنائی جائے. پی ٹی آئی خیبر پختونخوا کے سیکرٹری اطلاعات شوکت یوسف زئی کی بھی نئے صوبوں کی حمایت. پروگرام میرے سوال میں کہا چھوٹے صوبوں کی مخالفت کیوں ہو رہی ہے؟ جتنے انتظامی یونٹس ہوں گے کارکردگی اتنی ہی بہتر ہوگی. پانچ باریاں لینے کے باوجود یہ لوگ ملک سسٹم کو ٹھیک نہیں کر سکے اور آج ایک وزیر کو کہنا پڑ رہا ہے کہ ملک سسٹم کولیپس کر گیا ہے. میں تو بالکل حق میں ہوں. صوبے بننے چاہیے لیکن یہ کہ اس سے پہلے فیئر فری الیکشن ہونے چاہیے. ایم کیو ایم بھی نئے صوبوں کے حامی. ایک وفاق اور 4 صوبے ہیں. یہ نظام نہیں چل رہا. مزید انتظامی یونٹس بنانا ہوں گے. وفاقی وزیر صحت مصطفیٰ کمال کا ملتان میں خطاب. نظام کے حوالے سے محسن نقوی کے موقف کی حمایت. کہا نئے یونٹ بننے سے کراچی کا مسئلہ بھی حل ہو جائے گا. کسی کو عوام کے استحصال یا نظام میں مداخلت کی اجازت نہیں دی جائے گی. قوم کی ایک ایک پائی کا تحفظ کیا جائے گا. وزیر اعظم کی اوگرا میں اصلاحات کے لیے اقدامات کی ہدایت. اجلاس سے خطاب میں شہباز شریف کا ایندھن کی سپلائی چین کی ڈیجیٹل نگرانی، ریفائنری اپ گریڈیشن تیز کرنے اور ماہرین کی میرٹ پر تعیناتی پر زور. ملک میں مالیاتی وفاقیت مضبوط بنانے کے حوالے سے ورلڈ بینک کی رپورٹ وزیر اعظم کو پیش. شہباز شریف کا جائزے کے لیے اعلیٰ سطح کمیٹی بنانے کا حکم. آزاد کشمیر انتخابات کا دوسرا مرحلہ اتوار کو میدان لگے گا. مظفر آباد ڈویژن کی 9 عام نشستوں پر ووٹ ڈالے جائیں گے. کشمیری مہاجرین کی 12 نشستوں پر بھی پولنگ شیڈیول. 17 لاکھ سے زائد ووٹرز حق رائے دہی استعمال کریں گے. جو جیت جائے وہ چیخ، جو ہار جائے وہ الزامات لگانا شروع کر دیتا ہے. الیکشن کمیشن اپنی ذمہ داری سے آگاہ ہے. کسی کے ڈکٹیشن پر نہیں چلتا. چیف الیکشن کمشنر کی میڈیا ٹاک.
आजाद कश्मीर इलेक्शन की सबसे बड़ी कवरेज सिर्फ समा पर। कश्मीर इलेक्शंस के दूसरे फेज का क्रेडिबिलिटी का फैसला पहले मरहला का इंसाफ से होगा। इलेक्शन कमीशन 2 अगस्त से पहले तमाम फॉर्मल कंप्लेंट्स की खुली समाअत करे, पोलिंग स्टेशन रिजल्ट्स, बैलेट अकाउंट्स और इलेक्शन रिकॉर्ड्स अवाम के सामने लेकर आए। आजाद कश्मीर इलेक्शन के दूसरे मरहले की क्रेडिबिलिटी का फैसला पहले मरहले से इंसाफ से होगा। इलेक्शन कमीशन 2 अगस्त से पहले धांधली से मुतालिक शिकायत की खुली अदालत में समाअत करे, पोलिंग स्टेशंस के नताइज, बैलेट्स और इंतखाबी रिकॉर्ड अवाम के सामने रखा जाए। बिलावल भुट्टो का मुतालिबा। वीडियो पैगाम में पीपी चेयरमैन ने कहा कि हमें किसी का एहसान नहीं, अपना हक चाहिए। वादी कश्मीर को जन्नत बेनज़ीर बनाना चाहता हूँ। रियासत के अवाम हक के मिल्कियत और हक के हाकमियत के लिए पीपल्स पार्टी को वोट दें। कराची में नौजवान मीर रजा के कत्ल का मुअम्मा हल न हो सका। तहकीकात में मकतूल की राइड हिस्ट्री और रूट अहम कड़ी करार। तफ्तीशी हुक्काम को ऑनलाइन टैक्सी बुकिंग, रूट और आखिरी मकाम की तलाश। ऑनलाइन टैक्सी ड्राइवर ने मीर रजा को जाए वकुआ के करीब उतारा। मकतूल का मोबाइल रिकवर कर लिया गया। पोस्टमार्टम रिपोर्ट भी आ गई। 30 अगस्त को रजा का निकाह तय था, वो खुश था। कोई कारोबारी परेशानी भी शेयर नहीं की। वालिद के इंसाफ के लिए दहाई। समा की खुसूसी ट्रांसमिशन, MQM और जमात इस्लामी का कातिलों को कैफरे किरदार तक पहुंचाने का मुतालबा। मॉनसून का नया स्पेल। रावलपिंडी और इस्लामाबाद में जल थल 1, बाराकहू में पानी ही पानी, नशेबी इलाके डूब गए, गलियां और सड़कें तालाब। राजा बाजार पेडिस्ट्रेरियन स्ट्रीट में पानी होटल और दुकानों में दाखिल। कमेटी चौक, ढोक काला खान और मिल्लत कॉलोनी भी जेर आब। ट्रैफिक की रवानी मुतासिर। फ्रेंड्स कॉलोनी मसरियाल रोड पर बच्चा नाले में डूब गया। नाला लई भी भर गया। कटारियां और गवाल मंडी के मकाम पर सतह 9 फीट तक बुलंद।